बनल बा देखिए हमने के जो शरीर बा भैया समझी कि एगो रेल की तरह बा। जब तक एमे जब हमने के अंदर सुगा बा जहिया ही सुगा उड़ जाई समझ ली कि पिंजरा खाली है बा। ऐसे कवि जी लिखनी कि रेल बनल बा हो अरे रेल बनल बा हो रेल बनल मास्टर तो है शरीरिया तोहर अरे जीवन भर के रेल जीवन भर के रेल अरे जीवन भर के रेल जीवन भर के नीतीश कुमार सिंह ट्रैक्टर ड्राइवर यहाँ के तरफ से हजारों रुपया का पुरस्कार बा। भगवान सर जी रही जौना खजाना से पैसा आइल बा वो खजाना हरदम भरल होगा जी। लेकिन कभी की कल्पना बका भैया कैसन रहले कारीगर रहले गर्भे ध्यान दिलाई काम बा चाचा कैसे रहले कारीगर रहले गर्भे के भीतर। चलिए हमारे बहुत पुराने मित्र यहाँ के तरफ से बहुत रुपये के पुरस्कार आई। भगवान सर जी रही की भगवान के जब पैसा देनी हो पैसा हरदम भगवान मिलौटावत रहेगा जी। कवि के कल्पना भैया का पैसा रहले कारीगर रहले गर्भे रहले कारीगर रहले गर्भे के भीतर। देखिए गंगा के कैसन कारीगर रहनी कि इंजन के गर्भे के भीतर रचना कर दिहनी। एगो वहाँ के कैसन इंजीनियर बनी एगो हमनी के कैसन इंजीनियर बनी ना जी। कैसन रहले कारीगर रहले गर्भे इतना एमे अजबे से लागल रहे
तो ये कजा चले घाटी मास्टर तो है शरीरिया तो हर जीवन भर के रेल